अस्सलाम वालेकुम दोस्तों, बेंचारी ड्रामे जी नई अपडेट में तव्हां सभिनी दोस्तनि खे भली कार शाहिद खोसो व्लॉग यूट्यूब चैनल में अॼु जी बहितरीन अपडेट तव्हां सां शेयर कंदासीं। दोस्तों तव्हां ॾिठो त कीअं चापर जेको आहे फ़िलहालु शैतानगिरियूं करे पियो अकबर ख़ान ऐं चाकर ख़ान खे विढ़ाइण में, ऐं अकबर बि टड़ाप करे पियो थोरी घणी चाकर ख़ान खां बदिला वठण जे लाइ। ऐं चाकर बि जेको आहे वरी नई शादी जे चकर में फाथो पियो आहे, यानी हर कंहिंखे पंहिंजी लॻल आहे। हेॾां तव्हां ॾिठो त कीअं सांवल जेको आहे उहो टड़नि वारा कमु कंदो हुते, पोड़नि सां विढ़ंदो थो अचे, ऐं होॾो रोंडो हरामी उहो बि घटि न आहे। ऐं टरड़े में टरड़ो त हैदर आहे जेको हर ॻाल्हि ते चए थो मां ही कंदोमांव, हिनखे पादर लॻे न पोइ सुधरी वेंदो। ऐं तव्हांखे कहिड़ो सीन वणे थो? हाणे जॾहिं जाबर खे 130 या 40 एपिसोड में गिरफ़्तार कयो वेंदो, लॻभॻि 140-45 एपिसोड में चाकर ऐं सांवल गॾिजी पकिड़े ईंदा। हाली जाबर मज़ाक कंदो, शैतानगिरियूं कंदो, विढ़ंदो हेॾे होॾे। वीडियो पोइ पंहिंजे ॼाणी थी, अगरि अपडेट सुठी लॻी महिरबानी करे असांजे यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब लाइक शेयर कंदा।